आकलिशेषु धावते पवित्रे परिशिष्यते शांति पुष्टिकरी आयान्तु देवी पूजार्थां सर्वदूर्दक्षेण कारका आभोपा विदगुं सर्वविश्वभूतानापा प्रणाप पशुमाभाप साम्राडाप विराडाप स्वराडाप सच्चेदाप सर्वदेवतामाप चिन्धाकुशाप ज्योतिकुशाप यजुर्कुशाप आभोजोति ब्रह्मपूर्वस्वरम् आत्मानं सम्प्रोक्ष अपवित्रो पवित्रां वा सर्वावास्तस्सभाभ्यान्तरवज्रसुचि ओम श्री महा गौरी गणाम्बिका देवताभ्यां नमः अक्षन्तलवत् सांगम सायुधम सवाहनम स्वशक्तीनां पत्नीपुत्रा परिवार समेता गौरी गणाम्बिका देवता आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम बूम भुवः महागणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सुवः महागणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः महागणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सांगम सायुधम सवाहनम स्वशक्तीनां पत्नीपुत्रा परिवार समेता गौरी देवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि ध्याనం కన్ను మూసుకొని పార్వతీ పరమేశ్వరుని గణపతిని గౌరీ దేవిని ఒకసారి మనసులో తెలుసుకో ఓం ధ్యానం ఓం గణానాన్త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణం బ్రహ్మణస్పతః आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते अक्षन्तल गणपतिकी गौरम्मके नमस्कारः ध्यायामि गौरी गणाधिपति देवताभ्यः नमः ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनार्थम् आसनार्थमक्षदान् समर्पयामि पादयोपाद्यं समर्पयामि पूतुनि కొన్ని ఒక 5 సార్లు మీరు గణపతి మీద వేసారు గౌరవం पादयोपाद्यं समर्पयामि पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयो अर्घ्यं समर्पयामि मुखम्बुजे आचमनीयं समर्पयामि शुद्ध उदकस्नानं समर्पयामि प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुर्काम्यार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तो द्वितीयकं कृष्णपिङ्गाल्चं गजभक्तं चतुर्गजं लंबोदरं पंचाशिष्यं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तदाश्रमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकं महागौरी गन्धमु पस्पु कुंकुम अक्षन्तलद्दि गणपतिगुरु महागणाधिपति देवताभ्यः नमः तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो दंति प्रचोदयात् महागणाधिपति देवताभ्यां नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम उमा कात्यायनी गौरी काली हैमवतीश्वरी शिवार्भवानि रुद्राणि शार्वाणि सर्वमंगलपर्णा पार्वती दुर्गा मृडानि चण्डिकम्बिका आर्यादुर्गी प्रचोदयात् गौरी गणाम्बिका देवताभ्यां नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि भस्मश्री गन्धचन्दनं परिकल्पयामि नानाविध परिमल पत्रपुष्पाणि समर्पयामि अक्षन्तलु वेसुकोनि नमः अन्नपूर्ण अक्षन्तलु गणपतिकी ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम धूमकेताय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम बालचन्द्राय नमः ओम गजाननाय नमः ओम द्वैमातुराय नमः ओम जिवाजिने नमः ओम गौरिये नमः ओम कालिये नमः ओम हैमावतीश्वर्ये नमः ओम शिवान्ये नमः ओम भवान्ये नमः ओम रुद्रान्ये नमः ओम शार्वान्ये नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम अपर्णाय नमः ओम पार्वत्यै नमः ओम दुर्गाय नमः ओम नमः ओम अंबिकाय नमः ओम आर्याय नमः ओम दाक्षायिने नमः ओम श्री गौरी गणाम्बिका देवताये नमो नमः नानाविध नमस्कारः।